हेलो तो नमस्ते प्रणाम। हम बनी आप सबके छोट भाई अनिश कुमार। तो आज फिर से एगो नया कोशिश कैले बनी आप सबके बीच में एगो प्यारा सा एगो माई बाबूजी के ऊपर बा जवन कि आप लोग के बहुत ही अच्छा लगी और लास्ट तक वीडियो देखब जा और लास्ट तक सुनब जा। एगो प्यारा सा कमेंट करब जा और भाई के सपोर्ट करब जा जवन कि माँ के ऊपर लिखल बाटे। सुने के बाद आप सबके बीच में ओ बबुआ हो माई के जो ओ बबुआ हो माई के जो रोवा डहकइब सच कहतानी कहियो सुख नाही पइब सच कहतानी कहियो सुख नाही पइब सच कहतानी कहियो। पहिला देवता माई होई पहिला होई गुरु सब कर जिंदगिया होला नहीं से शुरू हो। पहिला देवता माई होई पहिला होई गुरु सब कर जिंदगिया होला नहीं से शुरू। माई की कहानिया के हो माई की कहानिया के जदि तू भुलइब सच कहतानी कहियो सुख नाही पइब सच कहतानी कहियो सुख नाही पइब सच कहतानी कहियो। याद कर खात रहल माइये के हाथे कबो तो अंगुरिये काटी लेत रहल दाते हो। याद कर खात रहल माइये के हाथे कबो तो अंगुरिये काटी लेत रहल दाते। भागी भागी माई लगवा हो भागी भागी माई लगवा अरे जाके लुकइब सच कहतानी कहियो सुख नाही पइब सच कहतानी कहियो सुख नाही पइब सच कहतानी कहियो। तो हमारी उम्मीद बाटे कि सॉन्ग अच्छा लगल हुई। अगर अच्छा लगल हुई तो एगो प्यारा सा कमेंट करब जा और भाई के सपोर्ट करब जा और कमेंट में माँ जरूर लिखब।